अस्सलाम वालेकुम। मेहमान सेटिंग में टूर बाला मोलू बैटबाजी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिन अखर ॾे चटा बेटी 1000 पेट तंगदस्ती दूर कर कुशादगी अता कर असां तूं ॼाणी थो दिल घुरिया मतलब मन सदा मिठुअ जा मक़सद कर बाझारा बा जटिन टे नून तुंहिंजो हिकु हिकु लफ़्ज़ जुमिलो मोटिन सां भरियल तुंहिंजा लख ठोरा तुंहिंजो मुर्की पवण केतिरनि मैना सां भरियल सम्झाए तिन टे नून तुंहिंजी हिकु हिकु ॻाल्हि वज़नाइटी काराइटी मिठू तुंहिंजो हर लम्हो तुंहिंजो अंदाज़ वणंदड़ मोहियल ख़बर आहे टिन टे नून तुंहिंजो जोड़ निभाइण तुंहिंजो तोड़ निभाइण तुंहिंजो जोड़ निभाइण सुंदर तुंहिंजो तोड़ निभाइण सुंदर तुंहिंजो मञाइण सुंदर तुंहिंजो मञराइण सुंदर तुंहिंजो मिठू मुरकण सुंदर तुंहिंजो मुस्कुराइण सुंदर डालुरे दर्द सूर दूर थी वञनि जे तूं अची ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते पेर भरे भेरे हिकु ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते भेरे हिकु हे काफ़ हिकिड़ी मोहबत हिकिड़ो प्यार ॾुख हज़ार पर्दे जी पाबंदी उन में दिल भर दिलदार अलफुरे अरवा ई कोन थो पलजेसि मोहबत में त केतिरो आहे मिठास अलफसीन असीं यादि करियूं ऐं था विसारियो ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे आई तूं किथे काफ़ुठे किथे पुछा न ॻाछा किथे हुकुम हलाई हुलमा नादान नवाज़ी किथे दाना हैरान किथे काफ़ुठे किथे जागन सारी रात किथे आराम याराम ख़ुशियूं ई ख़ुशियूं किथे कहिड़ियूं ख़ुशियूं किथे काफ़ुठे किथे ख़ैर ई ख़ैर किथे पिया घुरनि ख़ैर नारमल किथे हेर फेर किथे काफ़ुठे किथे डिघो रसो किथे छिकियो रखें किन खे भरियो झोलियूं ॾी के ख़ाली आहिनि किथे काफ़ुठे किथे मूर जो टूर किथे मुर्गो ई मूर किथे डाबा ई डाबा मुर्गो सभागा किथे काफ़ुठे किथे फ़ाइदा किथे नुक़सान किथे वाह अंबार ई अंबार आहिनि किथे किथे तो बिन तो बंद बनाया उपाया तूं लही सार संभाल तूं ई आई मुसबिल असबाब तूं ई आई जित किथे काफ़ुठे किथे कई त किथे किथे कीअं त किथे कीअं तूं ई सभु कुझु ॼाणी थो मिठू किथे राति आहे किथे ॾींहुं वाह रंगी तुंहिंजा रंग नंगी तोते नंग आहे परवरदिगार जेके बि मुफ़लिस आहिनि उन्हनि खे दौलत अता करल करीम बेवसे बेकसे ग़म ख़ारनि जो डोसरा आहे हे ये हेकादा हाल हीणा सूर ॾीणा लॻा पिया आहिनि करम कर करीम तोखे सभु मालूम आहे जे जिमुए जेके बीमार आहिनि उन्हनि खे सिहत अता कर रहमान अल रहीम दर्द वारनि वेचारनि जो ख़ैरुल वरा आहे हे ये